न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। भारत न्यूजीलैंड के बीच 21 जनवरी के रायपुर म पहली बार होवइया इंटरनेशनल वनडे मैच ल लेके सरकारी एजेंसी अउ क्रिकेट संघ के सिस्टम होइस धराशायी। कुछ टिकट बंटे के बाद ही सिस्टम होइस बंद। क्रिकेट प्रेमी मन म नाराजगी। रायगढ़ खरसिया के नजदीक कुनकुनी हाईवे म वेदांता कोल साइडिंग तीर अज्ञात वाहन ले टकराइस बेकाबू बाइक। तीन युवक के होइस मौत, एक युवक गंभीर रूप से घायल। एके बाइक म सवार चार युवक टाइल्स के काम कर लहुटत रहिन घर। भिलाई संकरा स्कूल के महिला टीचर ह लापरवाही ले कार चलात बॉक्सिंग कोच कृष्णा कुमार दसमाना ल मारिस टक्कर। 2.5 घंटा तक तड़पत घायल ल ग्रीन कॉरिडोर बना के गंभीर हालत म भेजे गइस रायपुर। बिलासपुर तोरवा थाना क्षेत्र म दू लइकन के मां ले करे गइस दुष्कर्म। बदमाश युवक ह महिला के पति अउ लइकन ल जान से मारे के धमकी दे के करिस रेप। दुर्ग सुपेला म दबिश दे के आरोपी सागर भारती ल पुलिस करिस गिरफ्तार। सूरजपुर म देखे बर मिलिस एक अनोखा विरोध प्रदर्शन। जनपद पंचायत अध्यक्ष जगलाल देहाती ह एक कार्यक्रम म होए अपमान ले नाराज होके जूता चप्पल के माला पहिन फेसबुक म आइस लाइव। विधायक समेत अधिकारी मन ऊपर निकालिस भड़ास। भिलाई छावनी थाना अंतर्गत बिहारी मोहल्ला म शराब के नशा म छत ले गिर के एक युवक के होइस मौत। देर रात ममा के संग पार्टी मना के घर लहुटे रहिस युवक। बिहनिया घर के नीचे पड़े मिलिस लाश, जांच म जुटिस पुलिस। कोरबा बालको थाना अंतर्गत ग्राम रुमगड़ा के शिवनगर म 11वीं के छात्र ह फांसी लगा के करिस आत्महत्या। नाबालिग के पढ़े लिखे म नइ लगत रहिस मन। नवा बाइक देवाए के अपन मां ले करत रहिस जिद। फिलहाल मामला के जांच म जुटिस पुलिस। महासमुंद म इको कार ले 1,20,000 के 20 पेटी शराब करे गइस जब्त। साइबर सेल अउ थाना सांकरा के टीम बल्दीडीह चैक जोंक नदी पुल कना नाकाबंदी कर कुटेला निवासी प्रमोद चौहान ल करिस गिरफ्तार। काम म लापरवाही अउ संदिग्ध आचरण के कारण चार आरक्षक ऊपर गिरिस गाज। बसना थाना के आरक्षक दिलीप टंडन, उत्तरा सांते, यशवंत ध्रुव अउ सांकरा थाना म पदस्थ रमाकांत साहू ल महासमुंद एसपी धर्मेंद्र सिंह करिस निलंबित। राजधानी म बाढ़त अपराध ऊपर लगाम कसे बर एक्शन मोड म आइस पुलिस। आधा दर्जन ले जादा इलाका म दबिश दे के पुराना बदमाश, हिस्ट्री शीटर समेत निगरानी बदमाश मन के खिलाफ करिस औचक कार्रवाई। छापामारी म 30 ले जादा बदमाश ल करे गिस गिरफ्तार। बालोद के ग्राम तमोरा म कार ले 20 बकरी के चोरी के आइस मामला। सुमो कार ले पहुंचे अज्ञात चोर मन ल पशुपालक मन दौड़ा के पकड़े के करिन कोशिश, लेकिन नइ मिलिस सफलता। अज्ञात आरोपी के खिलाफ अपराध दर्ज। एखर पहली ग्राम पारा गांव म 11 बकरी के होए रहिस चोरी। छत्तीसगढ़ म सरकारी अस्पताल के करीब 3000 जूनियर डॉक्टर शुरू करिन अनिश्चितकालीन हड़ताल। जूनियर डॉक्टर एसोसिएशन ह दोगुना छात्रवृत्ति देहे के रखे मांग। अस्पताल के ओपीडी अउ इमरजेंसी सेवा होही प्रभावित, ओपीडी सीनियर डॉक्टर के भरोसा। रायपुर के दलदल सिवनी म होए चाकूबाजी मामला म गिरफ्तार आरोपी त्रिशाल दुबे उर्फ प्रिंस दुबे के भाई हर्षद दुबे ल जेल के बाहिर मारे गइस चाकू। आरोपी कोर्ट ले हर्षद के पीछा करत पहुंचे रहिस जेल। युवक ल गंभीर हालत म मेकाहारा म कराए गइस भर्ती। आरोपी युवराज सिंह अउ सूरज हे फरार। शासकीय मदन लाल शुक्ल कॉलेज बिलासपुर सीपत म होइस रंगारंग वार्षिकोत्सव के आयोजन। विभिन्न गतिविधि मन म बेहतर प्रदर्शन करइया मन अतिथि मन के हाथों होइस पुरस्कृत। कर्मा, सुआ, सरगुजिहा समेत पारंपरिक नृत्य ले विद्यार्थी मन बिखेरिस लोक संस्कृति के छटा। एनएसयूआई के ब्लॉक अध्यक्ष वीरेंद्र सूर्या के नेतृत्व म कॉलेज के छात्र मन अतिथि मन ल सौंपिन मांग पत्र। मौका म मस्तूरी विधायक डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी, छत्तीसगढ़ मछुआ कल्याण बोर्ड के उपाध्यक्ष राजेंद्र धीवर, एनटीपीसी के कार्यकारी निदेशक घनश्याम प्रजापति, जिला पंचायत सभापति राहुल सोनवानी समेत कई अतिथि मन होइन शामिल। बिलासपुर सीपत नरगोड़ा म 30 लाख के लागत ले बनही पाटनवार कुर्मी छत्री सर्व समाज के भवन। अतिथि मन मंत्रोच्चार के संग करिस विधिवत भूमि पूजन। अपेक्स बैंक के अध्यक्ष बैजनाथ चंद्राकर कहिस, हमर समाज के नींव होही मजबूत, त कई भवन के हो सकत हे निर्माण। मस्तूरी विधायक डॉक्टर बांधी कहिस, व्यावसायिक प्रशिक्षण केंद्र के रूप म माने जाए पाटनवार समाज के भवन। मस्तूरी विधायक डॉक्टर बांधी कहिस, व्यावसायिक प्रशिक्षण केंद्र के रूप म जाने जाए पाटनवार समाज के भवन। भवन बने ले नरगोड़ा अउ सीपत के रिश्ता होही मजबूत। जमीन स्वीकृत करे जाए बर समाज के लोगन मछुआ कल्याण बोर्ड के उपाध्यक्ष राजेंद्र धीवर के जताइस आभार। बलौदाबाजार सिमगा ब्लॉक के ग्राम मांढर म पढ़इया लइका मन बर स्कूल के नइ हे व्यवस्था। लइका मन सामुदायिक भवन म 7 महीना ले करत हे पढ़ाई। पुराना स्कूल कई बछर ले हे जर्जर। पंचायत कति ले करे जावत मरम्मत कार्य कई महीना ले हे बंद। पानी के घलो नइ हे कोनो प्रकार के सुविधा उपलब्ध। शिक्षा विभाग ल कई बार लिखित आवेदन देहे के बाद भी नइ करे गए हे कोई कार्यवाही। शासकीय प्राथमिक शाला खरोरा म कुमारी सरिता सेन अउ तोलेंद्र कुमार साहू के द्वारा कक्षा पहली ले पांचवी तक के छात्र छात्रा मन ल करिस पेन, कॉपी, पेंसिल, दरी अउ अन्य अध्ययन सामग्री वितरण। लइकन के उज्जवल भविष्य के करिन कामना। कुमारी सरिता सेन अउ तोलेंद्र साहू हर साल अध्ययन सामग्री बांट के लइकन के बढ़ाथे मनोबल। ये दौरान संकुल समन्वयक अउ स्कूल स्टाफ रहिन उपस्थित। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।